साड़ी के जो कपड़ा रहिथे ना, तेला इसने कोना कोना से सिलाई मार दे, ताकि जल्दी फटे मत। सुकुर पुकुर, सुकुर पुकुर असन लगत रहिथे, धुक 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 धुक। आप मन मोला बताओ संगवारी हो कि ये का हरे, अउ का जइसे लगत हे आप मन ला? लइका मन, मोर लइका हा खवा दे। तो ये कल रात कन के हरे संगवारी हो, सेमी आलू, अउ आज ये जो चटनी बनाए। संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नया ब्लॉग में। संगवारी हो, अभी माँ हा थोड़ा सा खाना बचे रहिस, वो खाना ल खावत हे। तो ओकर ले पहले ना थोड़ा से पता नहीं झाड़ू वाड़ू करत रहिस, धुन का करत रहिस ते, अब वो ना खिड़की में ना ब्लेड रखाय रहिस, ठीक है। अब वो ब्लेड ह नीचे गिर गे रहिस होही यहीं पे, जो स्टोर रूम है हमर, वहीं पास बाहरत रहिस, तब देख के उठाना चाहिए ना, जबकि ओमा पेपर इहे रहिस हे, लगे रहिस ओमा, तो उठाते छोक करके वो नख अंदर घुसा डरे रहिस, एक कन लगे हे, ज़्यादा नहीं लगे हे। तो अभी खाना खाही, तो खाना खाए बर ना बचे हे त मोला कहत हे खिला देबे एक कनी, अइसे करके, देख ना। अब बोले हँव तभो ले रोल मारत हस ना तें। तो गुस्सा। ले, तब देख, गुस्सा कर ले, कर ले। तो चाय है। खाओ तो। बंद कर क्या? हो गई। रुकना भी, पानी नहीं है। तो चाय ला भी बंद करथन, तहन माई ला खाना खिलाथन। अपने अच्छा खात बनत नहीं है, रोल मारे बर तो देख ले, फर्स्ट नंबर। ये रही। ये कल रात कन के हरे संगवारी, सेमी आलू अउ आज ये चटनी बनाए रहिस हे, ये दे। तो अभी खिलाना है माई ला, देख ना, चम्मच से रहिस हे। तो अभी खिलाता हूँ, कामा सान के खिलाऊँ, चटनी में तो ही हूँ। कहीं नहीं। दोनों हमें बहुत पसंद। आओ, कहीं नहीं। अरे तो दोनों हाथ तो बहुत ज़्यादा ज़्यादा है। आओ, मैं थोड़ी कहीं कहा। बहुत कहा तो भाई। देख, मोर लइका मन, मोर लइका हा खवा दे। काट डर मुड़ी ला। आलू घुस गे रिहिस कैमरा। अभी इतना प्यार करथे ना। गिराबे मत ना, तो खाए नहीं आए। वो खाए लाथे। आई डाना। आज कितना बढ़िया खा हैं? मुँह फाड़ के टपका। फाड़ सकते, मुँह फाड़ सकते। जीभ ल मत लाबे। हाँ, वेरी गुड। कौन है? हैं? वीडियो बना। वीडियो बना। मेरे खिलाफ लइका। लेना हो। देखना। ऐसे कर देते। लेना। आगे आबे तो। लेना रे। चटनी लेकिन मस्त लग रही है। अरे वो खाना वाना खिला डरे हूँ माई ला अभी भी, लेकिन ना ओकर शौक पूरा नहीं होय। अभी चाटत हे, देखो ये कटोरी ला, सेमी सब्जी बने लगे रहिस हे, ललचहीन। अउ अभी मैं मस्त चाय बनात हूँ। चाय ल छोड़ के इसने चल दे रहे हैं, तो खाना खिलाने रहिस करके पहले रख दे रहे हूँ। चाय दे बनत हे, ठंडा हो गए, तेकर वजह से डब के चालू हो गए रहिस हे। अभी चाय वगैरह पीबो ढार के मस्त, तो मिलबो। संगवारी हो, चाय पिए के बाद फिर मैं आ गया हूँ। अभी मम्मी सब्जी बनात रहिस हे, तो स्पेशल तरीका से सेंट आवत रहिस हे, पता नहीं का भूंजत हे करके मैं अंदर तरफ आए रहे हूँ। तो आप मन ला दिखात हूँ, आप मन कमेंट करके बताओ। बाकी तो मैं ही बता डरहूँ, मोला पता है, कमेंट करके बताओ करके बोलता हूँ, लेकिन मैं ही बता डरहूँ। तो अभी आप मन ला दिखात हूँ, आप मन मोला बताओ संगवारी हो कि ये का हरे, अउ का जइसे लगत हे आप मन ला। देखो, एला वो पास लेके चलत हूँ। ये आप मन ला चना वना टाइप दिखत होही, नहीं तो कुछ। बाकी ये है, बताहूँ जब सब्जी बनही एकर मा, तो ये का चीज़ हरे, तो बताहूँ। ये मतलब ना, कई घर गांव तरफ बनत होही, सब्जी बनथे एकर। ते काकर से सीखे रहे इसमें? माँ से, माँ से। अहिल्या बाई से। और नानी के नाम अहिल्या है, तो मैं उसने बोलता हूँ। कभी कभी मजाक से बोल देता हूँ। तो संगवारी अभी ना एकर बनही सब्जी, एला लास्ट में दिखाऊँ, बताऊँ कि का सब्जी हरे, ओहा का हरे, का चीज से बनात हे। एकदम मस्त मिठाथे हो, मस्त प्याज व्याज डाल के, जैसे हमन नॉर्मल सब्जी बनाथे ना, उसमें सेम बनथे। अभी ना गर्मी आज इतना लगत हे जेकर कोई हे नहीं है। गर्मी दिन असन एकदम गर्मी लगत हे, मन करत हे ना कि नहा लो, और नहाए के बाद एकदम अच्छा फ्रेश भी लगथे। तो सोचत हूँ मैं नहाऊँ कैसे करके, लेकिन ठंडा घलो लगथे। तो वो थोड़ा सा ना, ऐसे में तो हवा कतरो ले ले, पानी कर जावे ना, जैसे नहाना रहथे तो सुकुर पुकुर, सुकुर पुकुर असन लगत रहथे, धुक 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 धुक। तो चलो, अभी जब मम्मी बनाए के चालू करही ना, तब फिर मिलता हूँ, तब दिखाता हूँ कि वो का हरे, वो का चीज़ के बनात हे। तो संगवारी हो, मैं मस्त नहा खोर के तैयार हो गया हूँ, काबर कि गर्मी बहुत ज़्यादा लगत रहिस हे और सब्जी जब बनत रहिस हे, मैं बना नहीं पाया हूँ, काबर कि ना हमन जो खटिया रहथे ना, खटिया तेकर नेवार धरात रहे हन। ये दे, एकदम डिजाइनिंग वाला, देखो अइसन नेवार काकरो घर देखे हो? एला ना कोना कोना से पापा सिलाई मारे हे, देख सकत हो। साड़ी के जो कपड़ा रहथे ना, तेला इसने कोना कोना से सिलाई मार दे, ताकि जल्दी फटे मत, ऐसे करके। और संगवारी हो, वो जो सब्जी रहिस हे, तेला मैं आप मन ल ले जाके दिखा देथों। और का के बने हे, तेला बताहूँ करके बोले रहे हों, तो ओला भी बता देथों। सबसे पहले हमन सब्जी देखबो, तो ओला अभी कढ़ाई गरम होही, तो मैं फरिया से ऐसे करके, या बरी घलो डाल दे हस। एक ठन डालें चीखे बर। तोर तो एक्स्ट्रा चीखे रहथे। मैं ह चीखों रे, मैं ह। दे ना, करछुल कहाँ है? ये देखो संगवारी हो, ये हरे सब्जी, एमा माँ एक ठन बरी डाल दे हे, लेकिन वो बस इसने चखे बर, और बाकी जो दिखाए रहे हों आप मन ला, देखो, ये हरे वो चीज। अहे ना संगवारी हो, बेसन, बेसन ला पहली छान लेथे, ओला थोड़ा गड़ा गड़ा बना लेथे, ओकर बाद फिर ओला भूंजथे, ओकर बाद फिर ऐसे सब्जी बनाथे। और ऐसा सब्जी, एकर सब्जी संगवारी हो खाओ, एकदम टेस्टी लगथे। चना असन लोरियाथों पानी डाल डाल के संगवारी हो। तब वो ह इसने बनथे। अउ तुमन हा बनाओ कि नहीं, तेला मैं नहीं जानो, लेकिन अगर बनाए के होही तो देख के जरूर बना सकथो। एक आध दिन एकर रेसिपी बनाएंगे हमन ह। बाकी ना संगवारी हो, एकदम मस्त लगथे, खाओ ना तो खाते रह जाओ इसे टाइप से, जबरदस्त लगथे वो चीज़ ह। मतलब जब बनथे त, साग बनथे त, हाय, अभी नहाओ ना त मस्त ठंडा ठंडा लगत, काबर गर्मी लगत रहिस हे, खटिया के नेवार ला पूरा इहे करेन त अभी मस्त लगत, एकदम ठंडा ठंडा मस्त कूल कूल। ठंडा तेल लगाए नहीं हो। तो संगवारी हो, आज के वीडियो ला हमन यहीं तक रखथन। आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। अउ अगर वही बेसन वाले सब्जी के रेसिपी आप मन ला चाहिए कि कैसे बनथे, का है, तो ओला मोला कमेंट करके जरूर बताहू। आपो मन ट्राई करहू, मस्त एक नंबर लगथे, मिठाथे, जैसे नॉर्मल सब्जी बनथे वैसने बनथे। तो आज के वीडियो ला यहीं तक रखथन संगवारी हो। आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू, काबर कि आप मन कमेंट करथो तो थोड़ा हौसला बढ़थे और मैं रिप्लाई दे के कोशिश करथों। तो आज बर बस इतना ही, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।